जोहार जम्मा संगी बगरिन। लाइव अचानक बरचका रअदन एन्ने, चेक नना हेलरका रअदन, लाइव एकासे चल रई बअर की। कमेंट गुट्ठी नना एन्दरा। एकासे रअदर, कोड़े रअदर का मला, पइयाँ गुट्ठी एकासे रई। तरा तो मुरुख पइयाँ रई। एम्है तरा। नरा से कोरचका रअना पड़ाई। खाली बरचका भर रअनर के लाइव नू। एकासे रअनर अदिन मेन्दन आद हूँ मला। पइयाँ गुट्ठी एकासे लग्गा लगी, अदिन तेंगा बअदन। तन्नो कमेंट मल नन्दर। चले, राजीव प्रसाद, एका जिला ती बअना लगदस ददस? लोहरदगा जिला ती। अरा नीन एका जिला ती हिकदय, नीन हूँ कमेंट नना चिआ। बलरामपुर, ई छत्तीसगढ़ बेसे लग्गा हेलरकी रई। पइयाँ गुट्ठी एकासे, खूब पइयाँ रई का मल्ला। कन्ना अखरा घुमालर मा कन्नर एरा लगदन एन। नलख, नलख, एका उल्ला मुंजरो नम्है नलख। एन्दरा मेना बेद्दर होले भी कमेंट नना चिआ। कुंगी बेड़ा नू नखरा घुमालर मा का करनर, एन्ने नक्कस मनो। बअन अदिन तो उरे लगी। तो लाइव बरचकदन तो एन्दराम एन्दराम कत्था तेंगदन दिम चिदन, समाज के बारे कछनखरदन, डिस्कस ननोत एन्ने बअर की एन्दराम एन्दराम कत्था कछनखरआ बअदन, तो निम्है मल्ला बअदर एन्देर भी। तो गुचा एन्नेम कत्था ओथरदन। इन्ना ता नम्है कत्था नखरोर आद रओ उराँवस गही और ओन्टा रओ जतरा टाना भक्तस गही। है मला? बाबा कार्तिक उराँवस गही और जतरा टाना भक्तस गही पैत नू कछनखरोत, तो हुरमी ती पहले कछनखरोत नाम। और तो ददस बअर कादस कि निम्है पद्दा करमा बेचा बरओम। राजी करम तो मुंजरा केरकी रई, लेकिन और भी अक्कुन करमा बरआ हेलरकी रई। मतलब ढेर बग्गे करम भी मनी एन्देर बओय। राजी करम, जितिया करम, दसय करम, पच्चो करम, पच्चो भी करम खतम मंजा केरा और भी करम। गही पैत नू कत्था कछनखरोत। तो इदिन तनिस ने कछनखरोत। एन्ने एड़ोर गही कत्था एन्देर कछनखरोत। काहे कि जतरा टाना भक्तस गही और कार्तिक उराँवस गही ओन्टम बेसे थोड़ा सा हन्नी रई बआ ओंगदत नाम विचार। तो औंगे ई कत्थन तो नसना कछनखरोत ना। तो नाम अख़दत का कार्तिक उराँवस गही कुन्दरना 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान मंजकी रहचा। है मला? और ईस गही विचारन एन तेंगना गही चिहुट ननोन। नम्है ई बबस गही विचार अकय दव रहचा। दव मने नम्है कुँड़ुख़रिन परदाना गही तिहा खूबेम नना लगियस और ईस टूड़चका बचका हूँ ढेरेम रहचस, है मला। ऐसे नम्है देश नू के बच्चा से बच्चा दिम भारत देश नू, लेकिन भारत देश नू बचका को कैसे और भी इंजीनियरिंग की पढ़ाई नना गे ईस चइल केरका रहचस नन्ना देश, बिलायत, जैसे ब्रिटेन गुट्ठी इतरा बआ सकदत ना। दूसरा दूसरा देश कुद्दा कुद्दा बढ़िया से टूड़चस बच्चस, दरा फिर भी और कुँड़ुख़ारिन चिहुट नंजा। जगे ओन्टा संगठन कमचस। अदिगे नामे रहचा गो एन्टे। अदिगे नामे रहचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद। ई संगठन कमचका रहचस 1961-62 अबड़ा ईस्वी चान गे। है मला, और नम्है आदिवासी आलारिन खोजा लगियस और ढेर बग्गे नंजस। और ईस लोहरदगा विधानसभा गही इबड़ा गही तीन बार हन्नी भी बनचस, सांसद भी बनचस। और बआ ओंगदर की सांसद रअनुम तंग्है जियन भी तेबचा चिच्चस 1981 ईस्वी चान नू, दिसंबर 1981 ईस्वी चान नू। तेरा ओंगदर दव दव आलर गही बअनर मला, एका अतखा बढ़िया रअत रई, आ अतखा नुम चाँड़े ओड़ा एरखी, अन्ने बअने लेखा बढ़िया आलर रअत रअनर, अबड़ा आलर दिम चाँड़े ई ख़ेख़ेल ती चइल कानर। लेकिन कानर तो कानर, लेकिन ढेर बग्गे जे तम्है नलखन ननर की, दव दव नलखन ननर की अबड़र चइल कानर, है मला। तो ई बढ़िया कत्था रई नम्है लिए। और अक्कुन ई जीवनी ती नमा गे एन्दरा सीख अखरना चाही। तो ई जे ईस गही विचार रहचा मला, आ विचारन तनी सुनन बढ़िया से पढ़ार के तेंगा पदन होरमारिन, ये तो अदिन पढ़दत तो बढ़िया से नमा अदिन पढ़ार के समझना चाहिए, अन्ने बओन। जैसे एरा, कार्तिक उराँवस एन्दर बाचका रहचस। तो 5-10 गो पॉइंट पूरा बाचका रहचस बढ़िया बढ़िया। और आस बाचका रहचस और आ चीजन नमा गे होरमत गे फॉलो नन्ना चाहिए। अन्ने रई। जैसे कि आस बाचका रहचस मला तो आस एन्देरगे तुलसी मन्ने इदा बाचकचस। तुलसी मन्ने औंगे भी इदा बाचकचस का तुलसी मन्ने रई मला चाली नू इजका रओ, तो अदी कर ढेर बग्गे, जैसे खुखी गुट्ठी बरचा, सर्दी गुट्ठी अबड़ा करे एन्देर मनी, ओन्टा झुमा डंडी पाड़ा भइयो बाहर करदस। चले। डंडी मला इदिन तेंगा हर करदन, आइया तेंगा हर करदन। तो ओन्टा आस बाचका रहचस का मन्ने नू हन्नी इदना चाहिए, मन्ने इदना चाहिए चाली नू। तो चाली नू मन्ने इदा, तुलसी मन्ने इदा एन्देरगे बाचका रहचस। तो ताकि असन मन करे नमगे सन्नी सन्नी नमगे जे आखिरी, जैसे सर्दी, जुकाम, खांसी, एवड़ा चीजन आस, अदी करे नम्है इलाज गुट्ठी मनी काली औंगे बाचका रहचस। अदिन हनी इदा आगे। और फिर आस बाचका रहचस का, और ओन्टा चीज ईद रई का एड़ो झनर बाचका रहचर। कार्तिक उराँवस और हनी जतरा टंडस कि बिरस्पैत उल्ला हरबंदी नना। जैसे एकासे ई विचार नमा गे समझना के जरूरत रई, का बिरस्पैत उल्ला गोहला मल उइया एन्ने बअर की, तो इया गोहला मल उइया इसी कहने की मतलब एन्देर रहचा इबड़ा साहेब गर गे, इबड़ा बाबा गर गे। तो इदी की कहने की मतलब रहचा का बिरस्पैत उल्ला गोहला गुट्ठी ना, ट्रैक्टर करे तो उइया सकदत मला। या तो फिर बिफे उल्ला हरबंदी उइनर, एकाएक अतरा में एतवार उल्ला भी उइनर, या कोई हन्नी मल्ला, गने गोहला गुट्ठी। तो इला अउला मला गोहला मा उइनर तो ठीक रई, अउला अलुवा खबना रई, या तो अउला पाही काना रई, या तो अउला बजार काना रई, एन्ने बअर की आ टाइमन यूज नन्नर ले होना। लेकिन इबड़ा बाबा गर की कहने के मतलब इदिम रहचा कि उल्ला हरबंदी उइया, इदिक माने कहने के इदिम रहचा का ई सब हरबंदी उइया, देखी कुँड़ुख़र ओन गुसन ओक्का और ओन गुसन ओक्कर की नम्है समाज एकासे परदो, नम्है आलर एकासे परदोर, नम्है आलर एकासे लूरगर मनोर, इया चिंतन मिथन मंथन नना गे बाचका रहचर इबड़र। है मला, जे कि ए चीजन नमा गे अख़ना चाहिए, नम तोता लेखा खाली रट्टू पढ़दत ले होदत, का नमा गे ई सब चीजन ध्यान चिअना चाहिए एन्ने बअर की, मतलब, अख़ना चाहिए एन्ने बअर की, लेकिन मेन चीज एन्देर रहत रई आद नमा गे पता मा रहत रई। तो इयत नमा गे इदिनुम सिखरना चाहिए रई का नमा गे मतलब हरबंदी नना मने ओन गुसन ओक्कना चाहिए नमा गे होरमा कुँड़ुख़त गे एन्ने बअर की। पद्दा पद्दन, पद्दा पंथ चलरआ लगिया, पद्दा पंथ ते कोहाँ पड़हा चलरआ लगिया, पड़हा ते कोहाँ बिसु सेंदरा चलरआ लगिया, है मला? तो एन्ने नना नना ओक्का लगियर, अक्कुन नम्है कुँड़ुख़र नू ओक्कना कम मना हेलरकी रई, और कम मनर की केरमे केरमे इबड़ा चीजन भुलरआ हेलरनर, और इदी ही रीजन दिम नमा गे मना हेलरकी रई कि सन्नी खद्दर कोहाँ खद्दर ही कत्थन मा मेन्नर। पीछे भी एन्दरा रीजन रहचा। तो इदिक पीछे भी इदिम रहचा का आलर एन्दर ननर कि नाद भूतन मन्नर देखे आलर नन्ना तरा कानर और एन्दरा इलाज गुट्ठी नन्तना चाही तो नाद भूत तरा मनते मनते अबड़ा अतरम चइल कानर। तो औंगे भी बाचका रहचर का ई नाद भूतन अम्बा मना और बढ़िया से उज्जा गुट्ठी। और ओन्टा कत्था बाचका रहचर का एड़पा नू हनी ओय पोसआ बाचका रहचर, ओय पोसआ मने गाय पोसआ बाचका रहचर। ताकि गाय पोसोर होले एन्देर ननोर, बढ़िया से दूधी गुट्ठी ओनोर और बढ़िया से रओर, हेल्दी फुल्दी रओर नम्है आलर, एन्ने बअर की बाचका रहचर। लेकिन अक्कुन नम्है कुँड़ुख़र गही नू नेखा एड़पा नू ओय गुट्ठी, नेखा नेखा नुम ख़क्खरो, लेकिन बहुत कम एड़पा नू ओय गुट्ठी एरा गे ख़क्खरी और बहुत कम आलर दूधी गुट्ठी ओन्नर। खाली झरा गुट्ठी ओन्नर और अपना बिंदास रहत रअनर। लेकिन एंग्है बअनर कि इहो सब ओन्ना चाही और इहो सब ओन्नर के आराम से रअना चाही। मकले खाली एवंदा खाली झरा ओना ओना खाली जिया कायन बेड़ाबओर। एन्ने कत्था मनी काली। तो ई एन बग्गे मला बओन, इबड़र गही जीवनिन नमा गे साहेब गरिन, बाबा गर गही जिनगिन भी, मतलब जीवनिन भी पढ़ार की नमा गे सीखना चाहिए। का बआ एन्दरा बेद्दा लगियर, बृहस्पति बंदी नना बआ लगियर। उइनर लेकिन हर मने अइय्या हूँ मल ओक्कनर, एन्ने कत्था मनी काली नम्है मझी। तो ई दिन लाइव चेक नना लगकन का लाइव मनी का मल मनी एन्ने बअर की। चेक मंजा केरा लाइव तो मनी बढ़िया। और एन्ने बरचका बरचका सन्नी कुना कत्थन भी तेंगा चा लगकन। तो कम से कम ओन गुसन ओक्का तब नम्है पैत नू कुँड़ुख़र एकासे परदोर इदिक पैत नू सुचार विचार मंथन मनो और धीरे केरमे केरमे नम्है आलर आगे परदोर है मला। ते इदिम एंग्है सन्नी कुना कत्था रहचा कि एन होरमर मझी नू उइया लगकन। और पइयाँ आजकल खूब धरे रई, तो पइयाँ करे हूँ ना रे होरमर गे। और मैट्रिक की बिड़ना भी ढेरे चाँड़े अंड़सिया केरकी रई, तो मैट्रिक की भी तैयारी ननोर, एकासे तैयारी नना हेलरकर रअनर। दौ कुना तैयारी नना कुँड़ुख़ नू और बढ़िया से आगे उरखा कला। और ओन्टा चीज रई, अक्कु तो नम्है कुँड़ुख़ गही तोलोंग सिकी लैंग्वेज हूँ बनचा केरकी। तब नम्है लैंग्वेज सिकी गुड़ा, है मला। तब नमा गे एन्देर मनो का नम्है तो जो मास्टर भी मनोर कालोर। अक्कुन कुँड़ुख़ नखरअम बलनर और कुँड़ुख़ गही मास्टर आतरनर। तो एन्ने नू गड़बड़ मनी काली। फिर अबड़र करे नाम काय बग्गे उम्मीद उइयोत कि कुँड़ुख़ कत्था परदो एन्ने बअर की, कुँड़ुख़ लैंग्वेज परदो, भाषा परदो एन्ने बअर की काय बग्गे उम्मीद उइयोत नाम। तो एन्ने मना हेलरकी रई। और एन्दरम कमेंट मल बरई, और एन्दरम एन्दरम कमेंट नना नीम। ठीक रई होले, कालम कालम एन्नेम लाइव बरना गे एन चिहुट ननोन। और तेंगोन एन्दरा भी कमेंट ननके एन्दराम एन्दराम। कमेंट अक्कुन हये मल बरआ बअर कदस जुम्मा डंडी पाड़ा गे। ठीक रई जम्मारिन दव माख़ा और इन्ना इन्दम रओ। धैन होरमारिन।